जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर म। कर्नाटक म दक्षिणपंथी समूह के सदस्य मन ह लगाइस ईसाई धर्म के किताब म आग, पादरी के करिस पीछा। अपन महतारी बहनी के सम्मान करे बर सीखव, इंडियन यूनियन मुस्लिम लीग ले बोलिस मुख्यमंत्री पिनराई विजयन। औरंगाबाद म इंसानियत हुइस शर्मसार, वोट नइ दे म उठा बैठक करा के चटवाइस थूक, आरोपी गिरफ्तार। कप्तान बनत ही रोहित शर्मा के आइस तूफान, 25 गेंद में कूट दिस 125 रन, गेंदबाज के घलोक लग गिस शतक। पीएम मोदी आज करही काशी विश्वनाथ कॉरिडोर के लोकार्पण, बाबा के नगरी म बिताही 30 घंटा। पत्नी, बेटी अउ बेटा के हत्या करे वाले कानपुर के प्रोफेसर के मिलिस शव, 9 दिन ले रहिस लापता। शुक्रिया अदा करे ला त्रिपुरा पहुंचिस पूर्व पीएम ताजुद्दीन अहमद के नोनी सिमीन हुसैन। 5000 ले ज्यादा लोगन के तस्करी के आरोपी गिरफ्तार। दिल्ली म घलोक अपहरण अउ मानव तस्करी के मामला हे दर्ज। यूपी एटीएस के मदद ले कोलकाता म पकड़े गइस 21 बांग्लादेशी। चुनाव ले एक हफ्ता पहली हुइस गिरफ्तारी। नवा मुंबई म कार अउ रिक्शा आपस म टकराइस, सात लोगन घायल। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।